विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार। परचा तो दीना जग में मोकला हो जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार। परचा तो दीना जग में मोकला हो जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पे अवतार। परचा तो दीना जग में मोकला हो जियो। गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय। चारों दिशा में थोरी कीर्ति हो जियो। गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय। चारों दिशा में थोरी कीर्ति हो जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार। परचा तो दीना जग में मोकला हो जियो। गोगा जी जगह जगह बणिया थारा धाम, गोगा जी जगह जगह बणिया वो थारा धाम। दर्शन करवाने आवे जात्री हो जियो। गोगा जी जगह जगह बणिया थारा धाम, गोगा जी जगह जगह बणिया थारा धाम। दर्शन करवाने आवे जात्री हो जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार। परचा तो दीना जग में मोकला हो जियो। गोगा जी थारे नाम री जागे जगमग ज्योति, गोगा जी थारे नाम री जागे जगमग ज्योति। बाजे नगारा थारे देवरे हो जियो। गोगा जी थारे नाम री बाजे जगमग ज्योति, गोगा जी थारे नाम री जागे जगमग ज्योति। बाजे नगारा थारे देवरे हो जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो धरती पर अवतार। परचा तो दीना जग में मोकला हो जियो। हे गुरुदेव, आप तो जाणो ही हो कि म्हारे भाग्य में माँ बणनो नहीं लिखियो है। लोग मने ताना मारे है, तो पछे आप म्हारे कष्ट रो निवारण क्यों नहीं करो? मैं और कठे जाऊं, किणने म्हारो दुख बताऊं? आप तो सर्वज्ञ हो, सर्वसमर्थ हो, तो पछे म्हारी पुकार क्यों नहीं सुणो? अबे आंचल रे सबर रो बांध टूट गयो है। अबे अगर इणने भक्ति रो फल नी मिलियो, तो इणरो विश्वास टूट जावेला। कणप्पा। आज्ञा गुरुदेव। ददरेवा रे राजा झेंवर अठे जार वांरी राणी आंचल ने मार्ग बता। जो आज्ञा गुरुदेव। अलख निरंजन। ओम नमो अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। लो योगी महाराज, भिक्षा ग्रहण करो। नहीं माता, आ मैं भिक्षा ग्रहण नहीं कर सकूं। क्यों योगी महाराज, कोई अपराध या कोई चूक होगी म्हारे सूं? नहीं माता, म्हारे गुरु रो आदेश है, मने तो भिक्षा में बालक की जूठन चाहिए। बालक री जूठन? हाँ माता, कठे आपरो बालक? सूतो है कांई? या कठे खेल रियो है? हे योगी महाराज, आप म्हारी ममता रो मखौल उड़ाओ, या आपरी मंशा कांई है? साधु संन्यासी किणी ने दुख देवण वास्ते नहीं है, वे तो दुख का निवारण करण वास्ते आपके द्वार पे आवे। हाँ माता, आप नाथां रा नाथ गुरु गोरखनाथ की सेवा करो, आपने फल अवश्य प्राप्त हुवेला। गुरु गोरखनाथ? हाँ माता, मैं गुरुदेव री आज्ञा सूं अठे आयो हूँ। अलख निरंजन। धन्य है गुरुदेव, म्हारी अरज आप स्वीकार करी। अब मने कोई दुख कोनी। जय गुरुदेव। बेटा बाछल। जी गुरुदेव। मैं थारी भक्ति सूं प्रसन्न वियो। आज मैं थारे वास्ते समाधि में बैठूंला। काले थारे दुखां रो अंत वे जावेला। थारे आंगण में खुशियां ही खुशियां वेला। अबे तू राजी खुशी घरे जा बेटा। जो आज्ञा गुरुदेव। तो आ बात है, पर मारी बेन मारे होता थारे जीवन में खुशियां कीकर आ सके? प्रणाम गुरुदेव। आई गई बेटा आंचल। ले इने स्नान ध्यान कर और प्रसादी ले लीजो। थारे दो बलशाली पुत्र हुवेला। जो आज्ञा गुरुदेव। अरे, ये आंचल भोजाईसा आधी रात रा कठे जा रिया है? जरूर कीं दाल में कालो लागे है। ओम नमो नारायण। प्रणाम गुरुदेव। ओम नमो नारायण। अरे आंचल, बेटा तू पाछी कीकर आई? पाछी? मैं तो अबार ही आई हूँ। पछे वा कुण ही? तो काछल मासू छळ कियो। तिरिया चरित्र। तो अबे मारो कांई होवेला गुरुदेव? तू क्यों चिंता करे? एक बार गुरु शरण आया पछे चिंता री पोटली गुरु चरणां में धर दे। ओम नमो नारायण। ले, शुद्ध चित्त सूं भगवान रो स्मरण कर ने इणने खाई लीजे। थारे बलशाली पुत्र वेला, उणरो नाम गोगा वेला। संसार में उणरी यशगाथा अमर हुवेला। आप धन्य हो गुरुदेव। अलख निरंजन। हाँ माँ, मैं खुद देखे हूँ आंचल भोजाईसा ने जोगी रे डेरे सूं आवता। हैं? मान मर्यादा ने तोड़ता उण कुलच्छणी ने लाज कोनी आई? और तू, तू थारी लुगाई ने संभाळ कोनी सके? ठीक है मासा, मैं उणने देसूंतो दे दूंला। नहीं बेटा, इणसूं आ बात सारा जगत ने ठा पड़ जावेला और आपां री कुल री मर्यादा में दाग लाग जावेला। और जको वा कुलच्छणी करियो विणरो? हाल तक तो आ बात घर की चार दीवारी के बीच में है। एड़ो कोई मार्ग निकाळो जिणसूं सांप भी मर जावे और लाठी भी नी टूटे। ठीक है मासा, मैं उणने पीरे भेज दूंला। पण केवाला काई? कह दीजिए, उणरे भाई रो ब्याव है, पीर से संदेशो आयो है। ठीक है मासा, ओ ईज कहूंला। पिंड तो छूटेला इण बला सूं। अरे, आइए आप। थाणे पीर सूं संदेशो आयो है के थाणे भाई रो ब्याव है, थे थाणे जावण री तैयारी कर लो। और आप, आप कोनी चलोला? मने अठे जरूरी काम है, बापूसा एकला नहीं कर सकेला। अरे, आप में तो सच केवण री भी सामर्थ कोनी। थे तो इतना कमजोर हो कि ओ भी कोनी कह सको कि आंचल, मैं थने घर सूं काढ़ री हूँ। तो थाने ठा है? हाँ, ना ही तो कठे सूं संदेशो आयो है और ना ही म्हारा बीरा रो ब्याव है। जे आपने ठा है, तो आ तो और भी अच्छी बात है। थे थाणे जावण री तैयारी कर लो, मैं गाड़ी तैयार करवाऊं। पण ओ तो बताओ कि म्हारो कसूर काई है? ओ घर बार छोड़ ने मैं कठे जाऊंला? थाणे पीरे, और कठे? पीरे? पीरो तो उणी दिन परायो होई गयो, जिण दिन थे मने ब्याव कर ने अठे लेन आया। अब तो जठे थे हो, वठे ही म्हारो धर्म है। इतनी धर्म री परवाह होती तो अधर्म रा खोटा काम कोनी करती। खोटा काम? अरे एड़ो काई करियो हूँ मैं? क्यों, थने कीं ठा ई कोनी? म्हारे जाण में तो एड़ो कोई गलत काम नी करियो और ना ही एड़ी कोई बात करी जिणसूं थे नाराज होवो। फिर भी अनजान में कोई गलत बात कर दी हूँ तो उण वास्ते भी पश्चाताप करूँ हूँ। रेवण दो अबे, अबे मैं थाणी इण चिकनी चुपड़ी बातां में आवण वाळो कोनी। थे थारो सामान बांध लो। थे मने पत्नी नी मान सको तो कोई बात नहीं, तो मैं दासी बणने रह जाऊं। तो थे यूं नहीं मानोला। चलो उठो, उठो। नहीं, मैं नी जाऊं। मासा, थे समझाओ नी। मैं यूं पीरे जावती चोखी नहीं लागूं मासा। चाल हट, चोखा लागे जेड़ा काम तो करया होता। कुलक्षणी, थारे पीर जार करजे खोटा काम अबे। मासा, आप भी। छबीली बाईसा, थे कीं बोलो नी, समझाओ थाणे बीरा ने। मैं अठे रेने घोड़ां री लीद कुटाऊंला। मने अठे सूं मत निकालो, मने अठे रेवण दो। श्याम! याने यारे पीरे छोड़ ने आजा। नहीं, मने अठे सूं मत निकालो, मने अठे रेवण दो। नहीं। जा। जा। सांप भी मर जावे और लाठी भी नी टूटे। ठीक है मासा, मैं उणने देसूं तो दे दूंला। और जको वा कुलक्षणी करियो विणो? इतनी धर्म री परवाह होती तो अधर्म रा खोटा काम कोनी करती। अबे मैं थाणी इण चिकनी चुपड़ी बातां में आवण वाळो कोनी। चाल हट, चोखा लागे जेड़ा काम तो करया होता। लक्ष्मी, थारे पीर जार करजे खोटा काम अबे। काई होयो श्याम? मासा, बैल ने सांप काट गयो, वो तड़प रियो है। मासा, मैं आपरो बेटा गोगा बोलूं हूँ। आप मारे नोम री ताती इण बैल ने बांध दो, ओ आप ही सावळ हो जावेला। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार। लो, आ ताती बांध दो। ना जग में मोकला हो जो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पे अवतार, परचा दीना जग में। चमत्कार, आपरो पुत्र तो देव पुरुष रो अवतार लागे। मासा, अबे आप पाछा ददर में चालो। पण उठे से तो मैं निकाली गई हूँ बेटा। मासा, मैं नानाणे हुयो तो सब मने नानकियो केवेला। मासा, आप पाछा चालो। सब ठीक हो जावेला, मारो विश्वास राखो। ठीक है, चालो। देखा, ईश्वर री लीला काई है। खमा घणी हुकम। काई बात है? राणी सा पाछा पधार गा है। हैं? मैं तो राणी सा ने लेर गयो, पर रास्ते में एक अनहोनी होयगी। आपरे घर में एक देव पुरुष रो अवतार होणे वाळो है। आंचल माँ बणने वाली है। चमत्कार, देव पुरुष रो अवतार। इण घर में खुशियां आवण वाली है और आपां ही सारी खुशियां पाछी भेज देवता। राजी तो होवो हो वंश रे मोह में, ओ याद राखजो, ओ टाबर भैंसा रो है या। अलख निरंजन। प्रणाम। छबीली, एक पतिव्रता स्त्री माथे लांछन लगावता थाने शरम आवणी चाहिए। पतिव्रता? मैं खुद देखियो, वाने रात रा डेरे सूं आवता। किणी संत माथे लांछन लगावता थाने लाज आवणी चाहिए। अरे हाल ते इतो कलजुग कोनी आयो है के संत रे चोळा में खोटा काम हुए। जिण बगत एड़ो काम हुएला, उण दिन सूं एड़ा करण वाळा खुद परिणाम भुगतेला। हाँ, आछल म्हारी सेवा करी। आपरी? हाँ। करमजली, ओ काई करियो तू? आछल यारी सेवा करी है? ओम नमो नारायण। धन्य है आंचल, जो थाने गोरखनाथ री सेवा रो मौको मिलियो और मैं किणरी बातां में आयगी। बेटा आंचल, मने माफ कर दे। नहीं मासा, यूं मती कहो, मैं तो आपरी टाबर हूँ। जीवन में अभाव हुवे जद साधु संतां और देवी देवता री शरण जावे है आदमी। पेला म्हारे सूं छळ कर और काछल आछल रे बदले फळ ले लियो। मने काछल भोजईसा कह्यो, जद मैं आछल भोजईसा ने गलत समझियो। म्हारो विश्वास जाणो माँ, काछल भोजईसा म्हारे मन माय इतरो झेर भर दियो कि म्हारी आंख्यां वो ही देख्यो जो वे देखावणी चावता, वो ही समझ्यो जो वे समझावणी जानता। मने माफ कर दो आछल भोजईसा, मने माफ कर दो। अरे उण युग में राम भी निष्पाप सीता ने त्याग्यो और आज थारे हाथां सूं भी ओ ईज पाप वियो है। थारो बेटो थाने बचाय लियो है। मैं क्षमा चाहूं गुरुदेव। तू म्हारो नहीं, आछल रो अपराधी। मैं तो थाने आछल री भोळावण दे सकूं। इणरो ध्यान राखजो, थारे सब अच्छो वेला। मने माफ कर दो आंचल, मैं थाने जैड़ी पतिव्रता स्त्री माथे शक करण रो पाप करियो। म्हारे घर री लक्ष्मी ने घर सूं बारे काढ़ियो। उण कांचल ने तो मैं। नहीं, नहीं स्वामी, कांचल ने माफ कर दो आप। बेटा झेवर, थारे बहुत बलवान और तेजस्वी बेटो होवेला। थारे वंश और कुल रो नाम अमर करेला। जुगां तक लोग वांरे नाम रा परचा पावेला। अलख निरंजन। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, परचा तो दीना जग में मोकळा हो जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, परचा तो दीना जग में मोकळा। बधाई हो, बधाई हो, म्हारे भतीजो होयो, भाई साहब बधाई हो। बधाई हो महाराज, गोगा जी रो जन्म हुयो। वाह, आपने भी बधाई। चालां, गोगा जी का दर्शन करने चालां। गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, चारों दिशा में थोरी कीर्ति हो जियो। गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, चारों दिशा में थोरी कीर्ति हो जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, परचा तो दीना जग में मोकळा हो जियो। गोगा जी जगह जगह बणिया थारा धाम, गोगा जी जगह जगह बणिया वो थारा धाम, दर्शन करवाने आवे जात्री हो जियो। गोगा जी जगह जगह बणिया थारा धाम। हे गुरु गोरखनाथ, मैनावती आपरी सेवा करी और गोपीचंद सरीखो पुत्र पायो। मछरा भी आपरी सेवा सूं पूरणमल राव जैड़ो पुत्र रत्न पायो। आंचल भी आपरी कृपा दृष्टि सूं गोगा जैड़ो चमत्कारी पुत्र पायो। म्हारी झोली आप हाल क्यों खाली राखी हो गुरुदेव? क्यों खाली राखी हो? क्यों? क्यों? कणप्पा। जी आज्ञा गुरुदेव। कांगरू देश चालण री तैयारी कर ले। आपरी आज्ञा माथे पर गुरुजी, पण कामरू देश री कामणियां तो कामण करती रहे गुरुजी, वे तो किणी ने बिलमाय लेवे। मैं तो ओ भी सुणी हूँ के मिंडो कर बांध राखे। कणप्पा। अठी बैल बणा'र हळ जुतवाया तो आपणे उठे जावण कांई सूझी? कणप्पा, गुरु री शक्ति पर शंका है कांई? नहीं गुरुदेव, पण मैं ओ सुणियो हूँ। गुरु आज्ञा पर शंका कदे सूं शुरू कर दी? गेला, एड़ी कामणियां सारू तो म्हारो सोटो ही बहुत है। जिण जोगी रे तन मन में जोग बसे, उणने कुण बिलमाई सके? गलती हो गई गुरुदेव। आप कहो तो कांगरो चालण रो कोई विशेष कारण ही हुवेला। राजा सिंधुया और राणी तारादे रे आंसुआं सूं वांरो मेल भींजे है। अबे उणरी तृष्णा नी देखी जावे। कष्ट रो निवारण तो करणो ही पड़ेला। चालण री तैयारी कर। जो आज्ञा गुरुदेव। अलख निरंजन। अलख निरंजन। आज आ चिड़ियां री चहचहाट और पक्षियां रो मधुर कलरव सुनाई पड़ रह्यो है और बाग भी हरा भरा लागे। पवित्र सुगंध आ रही है। कोई पवित्र चरण अठे पड़िया दिखे। वे दूर दो संत दिखाई दे रह्या है आपाणे बाग में। देखूं तो कुण है? अरे, ऐ तो स्वयं गुरु गोरखनाथ जी है। म्हारा धन्य भाग। मैं कई करूं, कीकर स्वागत करूं एणो? प्रणाम गुरुदेव। आयुष्मान भव। महलां में पधारो गुरुदेव। नहीं राजन, मैं अठे म्हारी पूजा करावण ने नहीं आयो हूँ। थारे इण राजसी वेश में थारी जो उदासी छिपी है, उणने दूर करण आयो हूँ। गुरुदेव, गुरु ईश्वर रो रूप हुवे और गुरु ने बिना पूजन जावण दूं, उणसूं अभागो तो दुनिया में कोई नहीं है गुरुदेव। मैं कितनी भी अभागी सही, पर इतनी भी अभागी नहीं कि गुरु रे पूजा रे अधिकार सूं भी वंचित रहूं मैं। थारी पूजा और भक्ति सूं प्रसन्न वे ने मैं थाने आशीर्वाद देवण आयो हूँ। क्षमा गुरुदेव। गुरुदेव, मैं अभागा और अज्ञानी आपरी शरण हाँ गुरुदेव। अब आप ही कोई मार्ग बतलाओ। आपरे अलावा अब और कोई कष्ट नहीं मेट सके है गुरुदेव। आप ही तारणहार हो। रो मत तारादे, मैं थारे आंसूड़ा ने खुशी में बदलण आया हूँ। अलख निरंजन। लो रानी, इणरो सेवन कर लीजो। थारे एक सुंदर सी कन्या रो जन्म होवेला। उणरो नाम केलम देव होवेला और उणरो ब्याव दादरवा रे गोगा चौहान सूं होवेला। गुरुदेव। अलख निरंजन। केड़ी माया है? इणरो मार्ग तो गुरु गोरखनाथ ही बता सके। ओम गुरुवाय नमः। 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 हे गुरुवर, म्हारी इण समस्या रो निवारण करो। वा कुण कन्या है और मार्ग बताई दो। अलख निरंजन। ओम नमो नारायण। उणरो नाम केलम देव होवेला और उणरो ब्याव दादरवा रे गोगा चौहान सूं होवे। अरे धिन धिन धोरा धरती, धिन धिन गोगा जी चौहान रे। धिन धिन धोरा धरती, धिन धिन गोगा जी चौहान रे। कोई सूरवीर गोगा जी भारत भोम में, कोई सूरवीर गोगा जी भारत भोम में। ओ जी, ओ जी, ओ जी। ओम, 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 ओम। केलम दे, आ कठे जा री? मने भी ना बताया। आप तो वो हीज हो नी, जिका म्हारा सपना में आया करो। आप भी तो वे हीज हो। केलम दे! राजा झंवर रो पुत्र गोगा रो आपने प्रणाम रानी सा। आप तो बहुत वीर जान पड़ो हो कुंवर। और जानता ताई कि केलम रे पिता और राजा झंवर रे बीच इतनो बैर है, फिर भी आप अठे आवण री हिम्मत करी? मैं गुरु गोरखनाथ रे आदेश सूं अठे आयो हूँ। राजकुमारी रोज म्हारे सपना में आवता। वे हीज मने यांरो पतो बतायो है। गोरखनाथ जी? हाँ रानी सा। केलमदे और मैं आपस में एक दूसरा रे वास्ते ज बणिया हां। और मां सूं यांने कोई अलग नहीं कर सके। नहीं राणी सा, नहीं। राजा झंवर और म्हाणे बीच बैर री बात थाने ठा होता थका भी इण तरह री बात कर रिया हो। नहीं, ओ नहीं वे सके। नहीं राजा जी, गुरु गोरखनाथ री कृपा है वेणे माथे। गुरु गोरखनाथ री कृपा तो म्हाणे माथे भी है, पर इणरो मतलब ओ कोनी कि म्हे म्हाणो बैर भूल जावां। मने तो थे माफ ही करो राणी जी। राजकुमारी, आप चिंता मती करो, सब कुछ ठीक हो जावेला। म्हारे माथे विश्वास राखो। हे कालिया नाग, प्रकट हो। हुक्म गोगा जी। बूढ़ो जी आपरी जिद छोड़ नहीं रिया है, पण ओ ब्याव तो होर रेवेला। थे जाइजो, थे जाइजो और केलमदे ने डस लीजो। आपरो काम हो जावेला गोगा जी, आज्ञा दो। केलम! केलम! ओ कई हुई गयो केलम? केलमदे। केलम। उठो केलम। केलम। सुणो केलम, मैं, केलम, मैं, उठो केलम, केलमदे, ओ कई हुई गयो? हे भगवान, केलम सुणे क्यों नहीं तू? जन्म दे। म्हारी सारी विद्या जवाब देगी राणी सा। ओ मती केवो वैद जी, म्हारी बच्ची ने बचा लो वैद जी। मैं सारी औषधियां काम ले ली हूँ राणी सा, जिकी इण सारू काम आवे। जे थांसूं कीं नी वे सके, तो दूर दूर रे देसां हूँ वैदां ने बुलाओ। वे जिकी कोशिश करेला, वे सारी मैं कर चुको हूँ। चाहे आकाश पाताल एक कर दो, पण म्हारी बच्ची ने बचा लो। राणी सा, राजकुमारी ने गोगा जी रे नाम री तांती पिरा दो, अबार सवण हो जावेला। गोगा जी रे नाम री? हाँ, वे तो सांप रा गरुड़ है। आप राणी सा जल्दी करो। हे भगवान, गोगा जी रे नाम। हे गोगा जी, म्हारी बच्ची री रक्षा करजो। रक्षा। जाहिर वीर गोगा जी महाराज की जय। गोगा जी री जय। गोगा जी री जय। जहार पीर गोगा जी की। उठो केला। बड़ी कृपा करी बापजी। देखो राजन, गोगा जी रो परचो। मैं आपने हाल ही बोलूं, गोगा जी हूँ बढ़ने केलम रे वास्ते और कोई नहीं हो सके है। माफी चाहूं राजा जी, पण जहां राजा सूं बैर ठीक कोनी। मैं किणी रे डर सूं म्हारी बेटी रो हाथ किणी एड़ा वेड़ा रे हाथ में नहीं दे सकां। जोशी जी ने कहवाओ, दूर देसां में जठे भी कोई अच्छो घर और वर दिखे, उठे केलम दे रो ब्याव पक्को करो। गोगा जी री ताकत रे आगे तो सब फीका है राजा जी। प्रणाम जोशी जी। सौभाग्यवती भव। जोशी जी, मने ठा है, आप मारो लगन लेने जा रिया हो, पर जाइजो गोगा जी रे अठे। पण? मैं सब जाणू हूँ जोशी जी, ओ गुरु गोरखनाथ रो आदेश है। वो तो है बेटा, पर? मैं कोई डर सूं नहीं कह री हूँ, पण व्याणे मैं मन सूं मारो वर मान चुकी हूँ। समझ गयो बेटा, चिंता मती कर, मैं वठे ही जाऊंला। प्रणाम ब्राह्मण देवता। आयुष्मान भव। किण देश सूं आ रियो? अठे थे पहली देख्योड़ा तो कोनी लागो आप? मैं कंगारू देश सूं आयो हूँ, राजा सिंदुरिया रे दरबार सूं। ओ नारेळ किणरे लगन रो नारेळ है? बाई केलम दे रे लगन नारेळ है, गोगा जी रे वास्ते लेन जा रियो हूँ। गोगे रे अठे? अरे, वो तो मारे अठे गायां चरावे है महाराज। उण सपेरे रे काई लगन ले जावो? अरे, उणरी माँ तो मारे अठे पीसणा पीसे। अरे, ओ नारेळ मने दे दो, ओ नारेळ मैं झेलूं और मैं उणने राणी बणाने राखूंला। उण सपेरे में काई पड़ियो है? अरे, अरे, अरे पंडित जी, अरे सुन तो लो पंडित जी, अरे, अरे। प्रणाम पंडित जी। आयुष्मान भव। आप कठे सूं पधार रिया हो और सिद जा रिया हो? मैं बूढ़ो जी महाराज रो जोशी केलमदे रो लगन लेने गोगा जी चौहान रे अठे जा रियो हूँ। पंडित जी, मैं गोगो चौहान, राजा झंवर और माता आंचल रो पुत्र, और लगन स्वीकार करूं। आयुष्मान भव। पंडित जी, जाओ और महाराज ने कह दीजियो कि केलमदे रे ब्याव री तैयारी करे। म्हां बारात लेन जरूर आवांला। ब्राह्मण देवता, थे ओ कांई करियो? मैं पूरा विश्वास हूँ म्हारी बेटी रो भविष्य आपरे हाथ में सौंपियो और थे? मैं भी आपरे विश्वास रो पूरो मान राख्यो हूँ महाराज। मैं केलमदे रो टेवो देख्यो हूँ महाराज, उणरे भाग में ओ ईज वर लिखियोड़ो है। केलमदे री भी आ ईज इच्छा है महाराज, आ ईज नियति है महाराज। अब मान जाओ राजन, जद बेटी भी आ ईज चाह रही है, तो जिद छोड़ दो। तो ठीक है, ब्याव री तैयारियां करो। मासा और बापूसा रे स्वर्ग सिधारे रे पछे थे तो सरी न्यां की। देखो, काले आंगणिया में टाबरां री रमोळ होवेला। किशन ने बुला लो, जल्दी करो, म्हारे कने बगत कम है। नहीं, यूं मत बोलो, सब ठीक हो जावेला। जल्दी करो। जा, जल्दी बुला लो सबां ने। जल्दी से जल्दी बुलाने ला। जो हुक्म राणी सा। थे अधीर मत हो, सब ठीक हो जावेला, सब ठीक हो जावेला, सब ठीक हो जावेला, सब ठीक हो जावेला। पिताजी। म्हारे पछे राज सिंहासन आप ही संभाळजो। वे दो तो कपूत निकळ गया। नहीं पिताजी, आप ठीक हो जाओला। और रही बात राज सिंहासन री, तो मने कीं नहीं चाहिए पिताजी। मैं वैद्य जी ने बुलाऊं। अबे राज वैद रे बस री बात कोनी। थां मन्ने वचन दो कि राज आप ही संभाळोला, तो ही मैं चैन सूं प्राण त्याग सकूंला। वचन दो बेटा, मन्ने वचन दो। यूं मती कहो पिताजी। वचन दो बेटा, मन्ने जल्दी वचन दो। वचन दो बेटा। ठीक है, ठीक है पिताजी, मैं वचन देऊं। राम, राम। पिताजी। नहीं। स्वामी। प्रणाम माताश्री। प्रणाम गुरुवर। सुबह रो सूरज उगण सूं पहली अगर म्हारा प्राण निकल जावे तो चोखा है। क्यों भाई, एड़ो काई हो गयो? काई होयो? अरे तू भांग पी ली है काई? उण गोगे रो राजतिलक हुतो और आपां दोई वठे ऊभा देखता रिया। उण गद्दी माथे आपां रो हक है। और तू पूछे काई हो गयो? अरे थारो खून सूख गयो है काई? सबर राख भाई, सबर। ना तो म्हारो खून सूखियो है और ना म्हारे मन रा घाव भरीजिया है। सबर राख भाई, सबर राख। अरे मरिया सूं सिर्फ मौत मिले, राजगद्दी नहीं। पण सुबह रो सूरज वो नहीं, आपां देखांला। आपणी तलवार ने खून लाग्या ने घणो बखत हो गयो है भाई। कायर! उठ। प्रणाम बादशाह हुजूर। अगर आप म्हारो साथ देवो तो सोचो, इण पूरे देश माथे आपरी हुकूमत होवेला और पूरो मुलक आपरे पैरां नीचे। हाँ हुजूर, बस आप ओ गोगे नाम रो कांटो काट दो, म्हे आपरी चाकरी करांला। ठीक, हम ददरेवा पर चढ़ाई करेंगे। गोगा को गद्दी से उतारने में हम तुम्हारी मदद करेंगे। कई राजाओं का घमंड तोड़ा है हमने, पर अपना वादा याद रखना। अगर ऐसा हुआ तो हम तुम्हें सोने में तोल देंगे। महाराज री जय हो। कांई बात है सेनापति, माथे माथे इतनी चिंता कांई री है? महाराज, अर्जन सर्जन मोहम्मद गजनवी सूं हाथ मिला लियो है और मुगल फौज ददरवे माथे चढ़ाई कर दी है महाराज। तो वे कायर आपरी नीचता दिखाई दी। अबे मने ठा पड़ी कि पिताजी राजकाज रो काम मने क्यों संभाल दिया। सेनापति, तैयारी करो, आपां भी इण बात रो कड़रो जवाब देवांला। जाओ, युद्ध री तैयारी करो। अरे धिन धिन धोरा धरती, धिन धिन गोगा जी चौहान रे। धिन धिन धोरा धरती, गोगा जी चौहान रे। ओ सूरवीर गोगा जी भारत भोम में। ओ सूरवीर गोगा जी भारत भोम में। ओ जी, ओ जी। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार। परचा दीना जग में मोकला ओ जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार। परचा दीना जग में मोकला हो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पे अवतार। परचा दीना जग में मोकला हो जियो। ये तो जाहिर वीर गोगा जी पीर हैं। गोगा जी पूजा थारी होवे। थारे जेड़े कायर रे वास्ते तो मारा हाथ ही घणा रे। मैं कह्यो हो नी रे अर्जुन, थारे वास्ते तो मारा हाथ ही घणा रे। अर्जुन! गोगा! गोगा। गोगा। काछड़, मार दियो नी मारे बेटा ने। अबे तो थारो कालजो ठंडो होई गयो। नहीं मारी बहन। बहन? मत के मने बहन। आज मारे माथे माथे तू खुशियां मना री है। अबे थारो बेटो निसंकोच होने राज करेला। थारे मारग रा कांटा हा नी म्हारा बेटा, अबे कोई नहीं है। अबे तू राज करेला। महाराणी सा, गोगा जी पधार गया है। जा, जाने थारे विजयी बेटा री आरती उतार। मैं म्हारे बेटा रे शोक मनाऊं। काछल, वे म्हारा भी बेटा हा। थने विश्वास नी होवेला। मैं गोगा ने मायने भी नी आवण दूं। मासा। किणी बात री खुशी मना रिया हो? एक माँ री गोद सूनी करण री? मासा, ओ कई कह रिया हो आप? आज आपरो बेटो विजय प्राप्त करने आयो। नहीं, आज म्हारो बेटो हत्या करने आयो है आपरे भायां री, और उण हत्यारे री पूजा करण सूं रोकूं हूँ। युद्ध मैं शुरू नी करियो हो। अर्जुन और सज्जन मने युद्ध चेतायो, और चेतावनी रो जवाब तो हर वीर देवेला। पण मैं इतरो मोटो कलंक लेर कीकर जीऊं कि म्हारो बेटो आपरे भायां रो हत्यारो। मासा, युद्ध में रिश्ता और नाता नी देखीजे। भगवान कृष्ण भी तो अर्जुन ने कौरवां रे सामे युद्ध करण वास्ते तैयार करियो जद ओ ईज कह्यो हो के। पण बेटा, मैं इण कलंक रे साथे नहीं जी सकूं। वाह, कई माँ बेटा रो मिलाप हो रियो है। नहीं काछल, म्हारो विश्वास जाण, मैं अर्जुन सर्जन ने म्हारे गोगा सूं कम नी जाणियो। मैं अच्छी तरह सूं जाणूं हूँ कि थे दोनों माँ बेटा मिल्योड़ा हो। मासी सा, म्हारी मासा ने यूं बोलण रो आपने कोई अधिकार नहीं है। अरे आपरे बेटा रा लखाणियाड़ा ईज हा। गोगा, लागे है जहर राणा रो खून भी जहर होई गयो है। एक माँ सूं बोलण री तमीज ही भूल गयो। मासा, मैं तो। हाँ। अरे, जिकी आंखियां जवान बेटा रे माथे ब्याव रो सेवरो देखणी चाहती ही, उण माँ रे आंखियां रे सामे दो दो जवान बेटा री लाशां पड़ी है। अरे पूछ, पूछ उण माँ रे काळजे सूं कि कीकर लागे है। अरे, टाबर रे कांटो भी चुभ जावे है तो माँ रो काळजो तड़प उठे है। और इण माँ रे सामे तो अगर मैं एड़ा बेटा ने जन्म दियो हूँ, जिणरे कलंक रो कारण मैं हूँ, तो उणरो पश्चाताप भी मैं हीज करूँला। जा, दूर हो जा म्हारी नजरां सूं। मैं ददरेवा री राजमाता थने बेसुधो देऊं। आप लोगों री नजरां में अगर आपरे पुत्रों ने उण लोक में भेजण रो काम मैं करियो हूँ, तो अबे मैं भी उणी ज लोक में रहूंला। हे गुरुदेव, जद म्हारी माँ ने ही म्हारे माथे भरोसो नी है, तो अब इण लोक में रहन कांई करणो? इण लोक में रहन कांई करणो? कांई करणो? गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, परचा दीना जग में मोकला ओ जियो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, परचा तो दीना जग में मोकला हो जियो। गोगा जी। इण दिन वास्ते ही लाया था मने। हाँ, और आपरे कालजे में तो ठार जरूर पड़ गई वेला। अरे मारे सुहाग ने छीनता नू शर्म कोनी आई आपने? थे तो थारे बेटे रो बदलो ले लियो, इण माँ सूं इणरो बेटो छीन ने, पण मारो पति क्यों छीनियो? पण मारो कई कसूर हो? केलम दे। हाल तो मारी हाथां री मेहंदी कोनी छूटी। अरे मैं पूछूं कि मारो कसूर काई हो कि आपरी बहन रा आंसू मारे सुहाग री कोर सूं पूछिया। और कठे है गुरु गोरखनाथ? मने ओई दिन दिखाणे पड़ाई अठे। मैं श्राप दूं थाने। नहीं, मने माफ कर दीजे मारी बहू, मैं थारी अपराधी हूँ, पण मैं काई करूँ, मैं मारे फर्ज सूं मजबूर हूँ। अलख निरंजन। आई गया आप मारी बर्बादी रो तमाशो देखणे। बस बेटी, बस। और म्हाने मोसा मत दे, म्हारे माथे भरोसो राख। आप माथे भरोसो राखण रो ही नतीजो है। तू अबार रीस में है बेटा, कोई बात नहीं। मैं थाने भरोसो देऊं हूं, मैं थाने थारे पति सूं जरूर मिलाऊंगा, चाहे वो किणी लोक में हो, मैं उणने लेर आऊंला। अलख निरंजन। प्रणाम गुरुदेव। चाल गोगा, मैं थाने लेवण आयो। मैं केलम दे ने थांसूं मिलावण रो वचन दे आयो। पण गुरुदेव, माता आंचल रो आदेश है कि मारो मुंडो देखणो भी। म्हाने पतो है, पण म्हारे कने एड़ो उपाय भी है। तू रात रे केलम दे कने जावेला और दिन रा पाछो अठे आ जावेला। इणसूं थाने दोष भी नी लागेला। पण मारी एक विनती है गुरुदेव। बोल। कि मैं महल में नी जाऊंला। मैं वचन दियो हूं कि मैं महल में नी आऊंला। जेड़ी थारी मर्जी गोगा, ले बे चाल। ले केलम, म्हारो वचन पूरो वियो। अबे मैं जाऊं, सुखी रहीजो। अलख निरंजन। केलमदे, झांझरको होण वाळो है। अबे मने जावणो पड़ेला। इण सूरज ने रोक दो नी आप। एड़ो नी वे सके केलमदे। और पछे रात रा तो पाछो आऊंला ही मैं। आप ओ ही समझो कि दिन रा मैं शिकार खेलण गयो हूँ। महारानी सा, केलमदे गोगाजी ऊं मिलणे वास्ते गई है। काई? ओ काई कह री है तू? थारो दिमाग तो ठिकाणे है? रानी सा, आपने यकीन नी वे तो आप खुद चालने देख लो। वाह गोगा वाह। मासा। खूब निभायो तू मारे वचन रो मान। 9 महीना मैं थने मारे पेट में राख्यो और आ लुगाई आज इतरी मोटी होयगी कि तू मारे वचन ने ही भूल गयो। मासा। अलख निरंजन। गुरुदेव। आंचल, मैं इने सरग सूं लेर आयो हूँ, मारो वचन पूरो करण ने, जको कि मैं इने केलमदे ने दियो हो। गुरुदेव। अब मैं कलंक और नहीं झेल सकूं। मैं सदा रे वास्ते समाधि लेऊं। गुरुदेव, रोक लो याने, अबे मती जावण दो। नहीं बेटा नहीं, एड़ो मती बोल, माने छोड़ने मती जा। नहीं मासा, मने अबे आज्ञा दिराओ। मत जा मने छोड़ने गोगा। नहीं, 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 नहीं। नहीं। वाह गोगा वाह, धन्य है तू। तू वीर ही नहीं, अरे वचनां रो भी पक्को है तू। थाने जुगां जुगां तक लोग याद राखेला, थारो जस गावेला। थारे नाम सूं मोटा सूं मोटा संकट टल जावेला। थारे नाम री तांती सूं, थारे नाम रे झाड़े सूं जहर भी उतर जावेला। इण गुरु रो आशीर्वाद है थाने। थारे जेड़ा सपूत खुद रे साथे कुल रो नाम भी अमर कर देवे। बोलो गोगा जी री जय हो। गोगा जी लीनो लीनो धरती पर अवतार, गोगा जी लीनो लीनो धरती पे अवतार, परचा तू दीना जग में मोकळा हो जियो। गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, चारों दिशा में थोरी कीर्ति हो जियो। गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, गोगा जी पूजा थारी होवे घर घर माय, चारों दिशा में थोरी कीर्ति हो जियो।